बाई थावरा नायक राठोड आज जाणताणी 12 दन वेगे, सवार 13वो दन, सरणात बरेरो नामदान वेळो, सवार नामदान वेळो। हाई कार्य घडान लावाळ हमार उंदुर सुपुत्र शिवाजी थावरा नाईक राठोड। हमनेन अतिशय कनेती प्रेम देवाळ हमारो हरिभक्त पारायण उत्तमजी महाराज, तांडेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, नोकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, हमार साथे मै आविये हरिभक्त पारायण भागवताचार्य बापूरावजी महाराज चारठाणकर, हमारो कैलास महाराज सावरगावकर, भगवान महाराज लिंबाळा, हमारो समदे आविये जी। उंदूर तो घणो तडपड छ, मन भजन बोलाव, आंगडी मन भजन बोलाव। हा, थांबे नी मायरो, जेन काई जमच नी, ओर कला दकाळच म्हणजे। हा। वन जमे नी, ओर कला कतीतरी दकाळणू वाटच ओन। वा, वा, वा। देखो, हमार समदी टिळा गिळा लगान बेटो छन, मन बोले द करन केरो छु तमा मानू। बोले। मै बी के लागो बोल्या, हा। सारी रात बोल्या भा। और साथों साथ हमार बालकवि गौरव महाराज रेवाळ पुसदकर, ये सुद्धा आमेले छ। संत को पुत्र सुन शाने केले, असे अन्नदान, तेणे माझे मन समाधान झाले। वा, वा, वा। आत्मा चलेगो। अब आपणेन वाटच भा डोकरी चलेगी, पण लाडती अन्नदान कहा करेल? हाई शास्त्रेर विधी छ, शास्त्रेरो मार्ग छ, विधी मार्ग करणो गरजेरो छ। कहा न विधी किदे तो मातृ दोष लागच। वा। पितृ दोष लागच। आणि मातृदोष, पितृदोष शेती मोठे रहता। आपण काही दवाखाना करू कराचा, ये देवेन नारेळ फोड, वो देवीन बकरा काट, येन काही कर, वोन काही कर, पण गुपित रच वो मातृदोष, पितृदोष। हाव नी। आणि हम जर देवीन बकरा छोडे तो हम बकरा छोडाचा कुणसो? एकदम हांगणी लागरो ये काई बकरा। हा, ऊ बकरा छोडाचा। ऊ बकरान टिको लगान छोडाचा। वा। न मर्येम न जीवेम। हाव नी। वसे बकरान हम देवीन छोडाचा। हाव। आसराईन, शाबास। मसोबान, हा। देवीन, वा। पीरेन, पैगंबरेन, हाव नी। जो खरा वेरो हिय। ऊ बकरा। जो हनु ई वेरो हिय, खरा वेरो हिय। जर वेरो हिय। वो बकरान कुकू लगान छोड जाचा। याडी बचगो। वा। तो तारो। हाव नी। बचगो तो तारो। तारो। आणि, हा। चलेगो तोही तारो। हाव नी। पण नवस कळणो वो, हा। या न वो। हा। करताणी सतनाम सामळताणी आबेताणी हमार हरिभक्त पारायण बापूरावजी महाराज बोले, तम सत्य सामळ लिदे, बेसनताणी प्रतिसाद किदे। एर बदल कोटी कोटी प्रणाम करताणी जगद्गुरु सेवाभायान वंदन करे वाते, जगद्गुरु सेवाभाया। तार सामू एक आत्मा आयो, आत्मान तू त्रिकालेर माई शांती दीस, तार पगे कन जागा दीस, आणि वो राठोड परिवारे पर जे दुःखेरो डोंगर कोसळो व्यो छ। वा, वा, वा। वो राठोड परिवारेन दुःखे माईती सुखे सामू वाटचाल करीस। अत्रीच अपेक्षा बाळगन छोटेसे कार्यक्रम सुरुवात करेवाळो छू। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। राजाधिराज श्री सद्गुरु अनिरुद्ध भगवान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय। हमनेन यूट्यूब पर जाहीर करेवाळ, भारतेरे महाराष्ट्रारे कोना कोनार माई लेजान फेकेवाळ। एक एक क्लिपे अशी वानावानार उन मिक्सिंग करेवाळ। हा। हमार जोरसिंग नायक यूट्यूब चॅनल नंदगाव, हमारो साउंड सिस्टम वाळो जाफर भाई आडगावकर, आडगामेम बी हाई सिस्टम येती वर खूप काही आज एक नंबर सिस्टम छ। असो शेरो पाठीशी आशीर्वाद लेताणी छोटेसे कार्यक्रम करेवाळो। सतगुरु हर दो लागे द चरण गुरु धोताणी मन पिये द। वा, वा। सतगुरु हर दो लागे द चरण गुरु धोताणी मन पिये द। हर दो लागे द रे चरण गुरु धोताणी मन पिये द। सतगुरु हर दो लागे द रे चरण गुरु धोताणी मन पिये द। सतगुरु हर दो लागे द चरण गुरु धोताणी मन पिये द। अरे भाई बोल। सतगुरु कल्पना जोई जस धका, मनेरो वेग हरी वासना रोचक। वा, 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 वा। इच्छा कल्पना जोई जस धका। बोला, बोला। कोना कोना माई नाम गाजे तारे चरण उरु, जोताणी मन पिये। केरो ज्ञानेश्वर प्रभु, बोला, बोला। सावळी गामे वाळो। हा, हा। गायन करेन प्रभु पुरा जगलो। केरो ज्ञानेश्वर प्रभु, सावळी गामे वाळो। भाई वा, वा। गायन करेन प्रभु पुरा जगलो। नेमी नेमी तारी याद आये तारे चरण उरु, जोताणी मन पिये। सतगुरु हार दो लागे चरण उरु, जोताणी मन पिये दे। सतगुरु हार दो लागे चरण उरु, जोताणी मन पिये दो। हो, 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 बोलो सेवालाल महाराज की जय। सगुण मो हवे हले, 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 हले। हक मारू भारू मो हवे हले, हले, हले। बेदी मंडळी वाट तारी जोवायो। हक मारू झाला मेवाळे माहो हवे आले। पदो करतानी ते सफराय दियो। हक मारू गुरुदेव माहो रे। हरदी हले ले हले सारे हरो। शक्तिशाली दुनियान बोजा वठाळ तूची, सत्यरो गाडा धकाळ तूची, पापीरो खंडन करवाळ तूची, सद्भक्तीन वाट वताळ तूची याडी। वा। दागणराज गणपती काम लागदे, स्तुती हर हर महादेव पार्वती। शाबास। छोटेसे रूपेम गणपती धावा करेवाळ छ, आगले विशेष मुळेवाळ छ। जरूर रे। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटी समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्व कार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु। हा, हा। मातृरूपेण संस्थिता। वा, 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 वा। नमस्तस्यै, नमस्तस्यै। नमस्तस्यै नमो नमः। वो छोटेसे रूपेम गणपतीन धावा करन। वा। करन। काई रे? तोन हाक मारू रे, हाक बेटो रे, रे, माया नदी माई रे। बलाव बरबो, आओ। तोन हाक मारू रे। कत जान बेटो मोहन मनिया। माया नदी माई रे। लाखेती डुबरीच लोक दनिया। बलावू परभो। तुमसे मापेरो लगावा गुनिया। तोन गुनिया छेनी। छेनी, छेनी रा। हो। हा। गण छी तू। वा, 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 वा। गण कुणसे गणपतीर केरो? हो नी। ये तर बेटे जे गणपतीर गण छ। वा, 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 वा। ओ किचडेर गणपतीर गण कोनी केवाळो? हा, हा। किचडेरो गणपती काई करत? काई र? केनी पत्ता रमाड। हा, केनी दारू पराव। केनी दारू पराव। वा, केनी डीजे पे नाचेन लगाव। हवनी गणपती किचडेर। पण मलम छे। हा। वात वो गणपतीर छेनी। वो गणपती केरी झगडो लावा। हा। ऊ किचडेर गणपती। वो गणपती कोर्टे ताणी झल्लेगो। हा। वो गणपतीर वात कोनी। वो गणपती मनक्यान कुंडावा। हा। वो गणपती। वो गणपती कोनी। हा, यमायर गणपती। यमायर गणपती। हा। एकदाच करून टाक दादा। हा। यमायर गणपती। वा। वा, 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 वा। यमायर गणपतीर माई गळ छ। हा, बरं। ये घराणेम एक गणपतीरो गळ। शाबास। देखो, PSI। हा। ये घराणे मायर एक गणपती। वा, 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 वा। PSI। हावनी। वा। हातेम दंडिया। दन, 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 दन लोक धास। हावनी, चमक। वर्दी पेरन हातेम दंडिया लेन जर गो। शाबास। एक सीटी फुगत वो गणपती हुड्यांग लोक धास। हावनी। हा? वा, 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 वा। हमार गणपती। हा, हा। कोई आओ। हा। बेसो। बेसो। काही करो। वो गणपती न बोला। वा, वा, वा। न चाल। हा, हा। न देख। शाबास। हा। वा। खरे गण ये छ। हा बरं। अहो? वा। खरे गणपती ये छ। जरूर छ। करण भजन कच। काई? तोन हाक मारू रे, हाक बेडो रे। परम परम। जरा धाटो यादो रे। हरिभक्त पारायण उत्तमजी महाराज, वा। रेवाळ मोहकेड हमार मामा, हरिभक्त पारायण बाळू महाराज, रेवाळ मोहकेड, इंदुर दोई समुती 151 रुपयारो बहुमान होता, धन्यवाद। वा, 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 वा। हमारो कनीराम लालू जाधव, रेवाळ भानखेड़ा, ये हमारे काका सामुती 51 रुपयारो बहुमान होता, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। वा, वा, वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। काका रे, कोण देत नो काय? चिल्लरच कोण आहे तार काका? यात इच काय तार काका? कत? येई तांडेमच काका? काका, मामा, फुफा, दादा, नाना, केन दन काढले रत। तारा पेत नानक्या तरी मोठ बाप के, पण काका न केणू। काका के तो काय होत? मामा, फुफा के देणू, काका कशन के? काका केणू कोनी महाराज? के तो काय होत? अनुज बिडेर माटीन काका केते आपण। हा। तांडरो होळीर दन घर चलो आयतो। कशा? तार काका। कशा? आपणे याडीन कलर लगायन। काका केणूच कोनी। कारण काई रे? गळेन किंमत छ। हा, गळ सदर जायचा आहे। गळ सदर जायचा आहे। वा, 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 वा। हमार बापूरावजी महाराज को। हा। गण। गण सदारो। दया धर्मच घणो जगे मय। शाबास। ये गणे तेरणो रे। ये गणेरो मनक्या। वा। भवसागर पार तर जावत कच। हावनी। करे। काई? संसारे भय। गणे तेरणो। आदो संसार थाटान जाणू। हानू हाक मारू रे, रे। माया नाही माई रे। ये गण छ। हा। देखो गण। वा। शांत बेटे। हावनी। गण। गण। ये देवी। हा, ये देवी। कोई मुंडा दाब मेली। हा। कोई भुरी आड का मेली। वा वा, कोई कोपरिया घाल मेली। कोई कोपरिया घाल मेली। कोई दंडी कडम घाल मेली। ये देवी। एक वातेर घणो टेन्शन आवच मन। काई वेगो आजी? आतरा ताण आवच नी। मस्त तो बेटेचा आपसे लोक। तूही मस्त बोल रोजी। अब काई ताण आवगो तो? घणो ताण आवच। कशेरो? वात छ। काई? हा। हसो मध्ये याडी हो, थांबन दर्शक। आव इंदून काम कतरा रच? बकम काम रच। कते ताणी रच? परभाती उठे ती तो हाकीम निंदाय ताणी कामच रच उंदून। रचनी? हा। उंदूर कंती आपण शोभाच। हा। बाटी जर न करून घाली। आपण मर्या जावचा, कळले ठठे जावचा। आपण कपडा जर न धोई। हा, हा। अतरा झकपक कपडा रिये का आपण? पण घणो कदर आव, चार सलाईने लागी मन एकदम। का हापच? चार सलाईने। कशे सारू? इंदूर सारू। वो काई किदी तो? इंदून कतरा काम रच? बकम काम रच ढेर। परभाती उठच कतरा वाजता हो? 4 वाजता। सोवच कतरा वाजता? आंखीम निंद आयेस्तोर सोवच हो। कमी काम छ काई उंदून? 9-10 वाजता सोती बी ये। कमी काम छ काई उंदून? बकम काम छ। पण अतरा कुट का खावच ये? मग काई कोनी बापू एवढी। रातभरो रेर छ आत। येन मुखेड कच येन। उंदून काई केसही मत तू। को काई? अन हमार भरोशे पेलवान तो काई बोलेसही मत, तोन वाटरो सगासेणेर तांडो छ। हा। हमार भरोशे काई बोलेसही मत। हा। तोपर पडी म्हणजे हम लाभाई नी इंदून। मन क्या टेन्शन आयेनी काय मामा? हा। म एक दन जारो। कत? हाटेन। हा। मार बापडी मन लाडती केरी। काई की? ओय! कत जारो छी तू? एनुज की नी? हा। तू ही केता जाबो। म कतरी वाट देखरी छु। हा, मन तू केप म कमी झडप्यू। कमी रिसा एक तो? कमी रिसाव। तू केप? तू केप। पच? अब मन काई दिकाय नी काई? दिकाव तरी तोन के देऊ। ए भोकनो! ए आंधळो! होटो फर। कमी झडपच मन क्या? येन फुल आट आव ढेर। तरी पण मन फुल आट आव। तरी तोन के दिये, ए बेरो। हा। होटो फर। हा। पच का मार खावचे? हा वरी। मुंडा सदेर छेनी। हा वरी। मुंडा जर सदेर रेगे नी, आहा। तो मार खायेर काम छेनी। छेनी रे। करण? काई? बोले बोलेर फेर छ। शाबास। प्रेमेर काम करेर छ। हाव। करण भजन कच। काई? अहो! वा। ठोक नाम हरी ललको राजा रो। बोल। लूटे वाळे ललकारे रे। ठोक नाम हरी ललको राजा रो। लूटे वाळे ललकारे। ठोक नाम हरी ललको राजा रो। ठोक। वा। ठोक नामेरी ललकार। शाबास। तो लुटे वाळेन दलकार, लुटे वाळेन दल कार। ठोक नामेरी ललकोर तोरे। ठोक नामेरी ललकोर तोरे। ये बेटे जको लुटच काय आपले? हा, हा। ये बेटी जको लुटच काय आपले? लुटेनी। लुटेवाळा माई छ। हा, येर माई। आबाल सुंदर बापूरावजी महाराज को। एक नंबर बोलो। हा। वा। जगाडेरो केना। हा बनी। न जगाडेरो केना। शाबास। जने? काई? येर माईन केन जगाडेर छ। केन देखनी। आणि येन दबाडेर छ केना। हा बरे। ठोक नामेरी ललकार। हा, हा। तो लुटेवाळेन दलकार, लुटेवाळेन दल। ठोक नामेरी ललकोर तोरे। ठोक नामेरी ललकोर तोरे। अन अहंकार माय बेटो घणो मोटो भागे। ए भाई बोल। वाह। पाच फणी रो डोमिया नागे। वन देश अरे तन गौर तोरे। ठोक नामेरी ललकोर तोरे। अहंकार माय बेटो घणो मोटो भागे। ए भाई बोल। पाच फणी रो डोमिया नागे। वा, वा, वा। दे लकडी दे धबुकावर तोरे। ठोक नामेरी ललकोर तोरे। नवल अहंकाराच्या गोठी. वा, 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 वा। विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी. शाबास। सुध ज्ञानाच्या झोबेकंठी. नाना संकटी नाचवी। नाना संकटी नाचवी. वा, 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 वा। भगवान। वा। सत्यरो पारडा घणो झुकाव छ रे। हा बर। पण एक दन सत्यरो विजय करच। जरूर। एक दन सत्यरो विजय वच। विजय वच। वा, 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 वा। पण सत्य पकडन चालू लागच, पकडन चालू लागेच। ये अहंकारेन दबाय कोनी हा। आहा। ये अहंकारेन दबाना के बापूरावजी महाराज। वा, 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 वा। ये अहंकारेन दबाना के साधू संत। हा, हा। अन मऊ प्रेमळ भाषाती बोले। वा। हा? हा, हा। नाम संकीर्तन साधन पै सोपे. जळतील पापे जन्मांतरीचे. जळतील पापे जन्मांतरीचे, जन्मांतरीचे। हमारो अनिल राठोड, अनिल जाधव, रेवाळ नंदगाव, युट्यूब चॅनल, इंदूर समती 101 रुपयारो बहुमान वच। धन्यवाद बेटी, मन समती आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात। गुलाब। गुलाब तोळीराम जाधव, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी म्हणून समती आशीर्वाद। वा, वा, वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। कोकणामेरी ललकोर तोरे। कोकणामेरी ललकोर तोरे। अन चिंतामण ज्ञान हुबो सुका नागी। वा, वा, वा। हा, हा। उज्जा चिता सेन बाळा नागी। वा, वा। धुकार रे धुकार तोरे। कोकणामेरी ललकोर तोरे। चिंता। हा। मनक्यान हुबो सुकावच। सुकावच, सुकावच। मन फुकियो करा। तोन कशान जीवतापणेम फुकिये? नी याडी, मन फुकीस करा तू। तू मर जाय। मन अंगार करा लगाईस तो। मर जाय पर लगाय नी। मर जाय पच बाळीस नी। जीवतापणेम लगान काई घर घालीची लोकूर? हा, हमारो महान झिलकरी नामदेवजी चव्हाण, रेवाळ सावरगाव, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। करा फुकियो मन? मरे मरे फुके। जीवतापणेम फुकन काई घर घालीची लोकूर? आप जीवतापणेम कुण कुण बळ रे कोनी? एखादी मूर्ख हे जो को, म्हणजे म मूर्ख छु, म वेडो छु। तोन कोनी केरी रू? ईस तो बापूराव महाराज पॉइंट छोडगो। हा। ई तो कड रो कोनी। शाबास। हा। वाह। याडी बापेर सेवा करे रे बेटा। अरे भाई बोल। हुबो याडीरो सुकारो कोठा। वा, वा, वा। असो दिनेर धबुकावर तोरे। ले, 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 सरगोर तोरे। असे बेट बेटा छ। हावनी। याडी बापेन पूछेनी। हा, हा। याडी बापेन बोलेनी। हा, याडी बापेन खराईनी। जीवते याडी बापेर आत्मा ढक, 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 ढक चेतरोच। हा, बळरोच। बळरोच। वा, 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 वा। दन तम की याडी। काई? रे माईरो बळच। केन दिसच। डुंगर बळो जको सेन दिसच। मारे माईरो बळ जको कुण देखच वीरा। कैलास राठोड, रेवाळ सावरगाव, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी म्हणून समती आशीर्वाद। उंदूर सातोसात विनायक बाबा चव्हाण बिल्डर इंदूर समती 100 रुपया, बबन लक्ष्मण राठोड 21 रुपया, विजय याडे इंदूर समती 51 रुपया, मुरलीधर लक्ष्मण राठोड इंदूर समती 51 रुपया, गोपीचंद राठोड आडगाव इंदूर समती 10 रुपया, अंबादास चव्हाण इंदूर समती 21 रुपया, मोहन बन्सी चव्हाण इंदूर समती 21 रुपया, अरुणा गजानन राठोड इंदूर समती 21 रुपया आणि नर्मदाबाई दत्ता आडे इंदूर समती सुद्धा 21 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी म्हणून समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। पण महाराज, उत्तम महाराज को। काई? लूट लेगे। हा बरं। पण कु लूटे? को? हतियार छेनी, तलवार छेनी, कराडी छेनी, लकडी छेनी, भाटा छेनी, तरी शिकार कर लेगे। घाव छेनी। शिकार केर? देखनी। तम हम जे बेटे छा नी। हा। आणि श्वासोश्वास जे चालरो, श्वासोश्वास। वा, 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 वा। हाऊज मनक्यार चले जावच, जसेन वसो घर लार रे जावच, लार रे जा। रे जाव। अरे! काई? काळी पिळी चाल कोडी, आता मावे ताडू दया। काळी पिळी। वा, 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 वा। चाल कोडी, पाणी आवे ताडू दया। काळी पिळी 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 कोडी, पाणी आवे ताडू दया। हो, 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 हो। काळी पिळी चल कोडी ए। पाणी आये तडू छ। पाच तत्व छ। शाबास। पण पाच तत्वेर रंग अलग अलग छ। हा बरं। पाच तत्वेर कलर अलग अलग छ। वा, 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 वा। पाच तत्वे कंती बणी हुई चलकोडी। हा। कुडी बणी हुई छी। पाच तत्वे कनती बणी हुई छ। शाबास। पण ये रंग अलग अलग छ। हा, बरं। एकी ये। वा। ये काही सहज छ काही? नाही। इंदूर जे माथाम छ। हा, कुणशी गाताम छेनी। गाताम छेनी। वा, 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 वा। जे मस्तकेम छ। कुणशी पुस्तकेम वाते छेनी। कुणशी पुस्तकेम वाते छेनी। वा। एखादी एक। हा। हा। हानू काहीच। कत? करण कुचू? काही रे? काळी पिळी चलकोडी ये। भाणिया ये तडू छ। काळी पिळी चलकोडी ये, भाणिया ये तडू छ। काळी पिळी। ए हे। भाणिया ये तडू छ। हो, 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 हो। रावसाहेब चव्हाण, इटोली, हमार समदी, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वा। बेटी मन समती आशीर्वाद, चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। काळी पिळी चलकोडी ये, भाणिया वेतडू छ। वा, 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 वा। पच काई छ? देख नी। भाणिया वेतडू ए, लेरिया साळिया छ। भाणिया। बोला, बोला, बोला। वेतडू ए, लेरिया साळिया छ। ए हे। ए हे। भाणिया वेतडू ए, लेरिया साळिया छ। भाणिया। बोला, बोला, बोला। वेतडू ए, लेरिया साळिया छ। ए हे। हो, हो, हो। भाणिया वेतडू ए। हा, साळिया लेरिया छ। साळिया लेरिया छ। वा। भाणिया केन किया तू? केना? भाणिया म्हणजे आत्मान की। शाबास। भाणिया म्हणजे? आत्मा। आत्मान की। ऊ येतडू। अन वेतडू साळिया छ। हा, लेरिया साळिया। लेरिया साळिया जो केन की? केना रे? तू मनेन ठेराई, मनेन। ठेराई। जे वाते हमारी छ। ए, आपणीच छ। मारी याडीरी छ। अब मग केरो छू नी आपणीच नी, आपणी म्हणजे गोरमाटीरीच छ वाते। मग कत केरो छू आपणीच, आपणेन काय आवच? ए मासी राठोडेर छ, केर छ? तू? राठोडेर छ मासी। काकीच मार। काकीच काय? आता चव्हाणेर छ। मामीच मार। हा, मामी। नाता काढेन जास्तीत जास्त महाराज लोक। महाराज लोक। मामीच मार। हा, जास्तीत जास्त महाराज लोक। मामी? काका, भेनोई। तार वाया ह्यो। मार मामा सोबत। जन मार मामार तू नाम लिदी। कोणी हो, तार मामी कुंवारच। अहो, काय केरीच ऊ। कोणी ही केरी, केरीच नाही। कोणी हो केरीच। केरीच ऊ? हा? वाया कोणी हो? कोणी हो केरीच मासी तार। आता हानू की? मग खोटो बोलूच नी। मग जर खोटो बोल रहे हो तो। हॅलो। हो नी। हा? तम कतरा आरामेत बोलो या। शाट आवाज म्हणून। अभी आज डोकरी जर केती हो मारो वाया कोई का फोडू काही कचकच मातो भाटा लेना अब। काही खरबड भाटा लेन महाराजन दोचो काही। हा? हा, भगवानजी महाराज, हरिभक्त पारायण भगवान महाराज लिंबाळा इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच। वा। हा, श्यामराव पवार भानखेडा इंदूर समती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। वा, वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। करण भजन को। काही। तू किमेती आयो रे। वा, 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 वा। बोला, बोला। वेतडू पामेलो। किमेती आयो रे। वा, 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 वा। वेतडू पामेलो। किमेती आयो रे। वेतडू पामेलो। किमेती आयो रे। कनीराम लालू जाधव, रेवाळ भानखेडा, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषयन आता पूर्ण विराम करावाळो छू, कारण मारो टाइम संपगो। आताच ये शब्देन पूर्ण विराम करावाळो छू। रे यो विषय अधुरो रेगो छ, वो आंग तमनेन जतेताणी मन जमिय, वतेताणी समजायर कोशिश करियू। आणि तमनेन समजे सरीको भजन हमारो बापूरावजी महाराज, कैलास महाराज, हमारो गौरव महाराज, हमारो भगवान महाराज, ए सुद्धा आजी भजन बोलेवाळ छ, हमार प्रभु महाराज छ एक जामुणारो। ए इंदूर शेर कार्यक्रम याळो छ, करताणी अतरा बोलनताणी मार दी शब्देन पूर्ण विराम करेवाळो छू। सते गुरुने मारू हर दो।